आपरे जो जनप्रति आया है और पूरा समाज वालों ने और 24 कौमों ने और बढ़िया अण छात्रावास रे बारे में जो आप भामाशाह बणे बढ़िया विकास करावो। जो रतन जी कोई बात कीधी है तो अणनो आप समाज बैठे ने और अणनो विचार करो। लाल जी भी आपरे समाज रे प्रति बात जो करे, पहले री समय में आपरे समाज रे में कतरा नेता था, तो आप समाज रा नेता ने भी बढ़ावो। मोरे भी महात्मा बढ़े रिया है तो थोरे भी नेता बढ़ावो। मोरे भी महात्मा रो बंटवारो परो वे और एरिया में अलग अलग मेहनती भी बणे, तो अण वास्ते आप भी जनप्रति जो समाज री डिमांड वे उणने आधार माथे आप सब जणा बैठे और विचार करनो पड़े। आने वाली टाइम में अजी तो शुरुआत है, हमें तो अजी 40% पढ़ाई रो रिजल्ट आवे, 50%, और धीरे धीरे दो आंको है, जीरो नहीं बननो। पहले के भी जो आपरे विधानसभा रे में बात करनी है लोग कोई तो जो जालोर वो, बाड़मेर वो, सिरोही वो, पूरा जोधपुर संभाग रे में समाज जो बैठे ने महाकुंभ कीधो, ज्यों भी आपरे कोई समाज में बैठे ने आप डिसीजन करो, फैसलो करो, तो आपने समाज ने आगे बोलाविए और आपने मान सम्मान दिए, अण वास्ते धन्यवाद सर।